The Goa Cabinet has approved the appointment of the Energy and Resource Institute to advise the government on the management and handling of iron ore dumps across the state. The move aims to bring in scientific experts for the sustainable rehabilitations and utilization of dumps. Appointment of the Energy and Resource Institute means TERI on the nomination basis for the advisory support of the iron ore reclamation and waste stabilizations activities for mining dumps in Goa. टेरी जे आसा पळय न्ही आमी जेन्ना डम्प्स जे मायनिंगांतले सगळे डम्प्स आसात प्रायवेट जाग्यार आसतले किंवा गव्हर्मेंटातले आसतले ते आमी डंप लिफ्टिंग करता आसतना उरलेलो डंप आसत किंवा तेजें स्टेबिलायजेशन आसत किंवा तो डंप जे आशिल्ले वेजिटेशन जेका आमी आतां असले प्लांटेशन्स येते तो लिफ्ट करप ना करप ते सगळे एनवायरमेंट डिस्टर्ब न करता ते एडवायज करतले फॉर द डंप मायनिंगा खातीर म्हणपाक काय हरकत ना अंडर द डंप पॉलिसी आमी तांकां मुद्दामून ऑन बोर्ड घेतल्या की इन फ्युचर आमकां अशा पद्दतीचो एनवायरमेंटल इशू जावचो न्ही म्हणून.